बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर। बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर। पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर रे भैया, फल लागे अति दूर। माटी कहे कुंभार से, तू क्यों रोंदे है मोय? माटी कहे कुंभार से, तू क्यों रोंदे है मोय? एक दिन ऐसा आएगा, मैं रोंदूंगी तोय रे भैया, मैं रोंदूंगी तोय। बोलो सेवालाल महाराज की जय। जय महाराज की जय। महान विठ्ठलेश्वरी रामा महाराज की जय। बोलो भीमंत महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। सगुणी। चराचरे वास करेवाळ चैतन्य आदि मायाशक्ती, परम संत सेवालाल महाराज। इको। इको कमी। इकडे, इकडे पण काय रे? थोडं इको चेक कमी करावं लागेल। हा। Hello, hello, hello. Zero करना की eco? Hello. Hello, hello, hello. काय करायचं? झिरो करना। Hello, hello, छोड़ दो। हा, वो ये क्या आवाज किती? आवाज, आवाज। कारण याडी जगदंबान प्रार्थना। वा। ओन विनंती छ। हा रे। का सेवालाल महाराज सरसी कोठारे खोळार माई वाजा वजाय। शाबास। विनोद प्रार्थना कीदो, तोन हाक मारू सगुणा। वा, वा। मावेरी लजा रखाड मेरी माया। शाबास। तोन विनंती करे बिना कोणसीच कार्यक्रमेन सुरुवात हुई। हा, वा। बराबर छ? हा, वा। सेवालाल महाराज अरदास कीदो, तोन प्रार्थना कीदो। वा, वा। सरसी कोठारे खोळार माई वाजा वजायो। हा, हा। फेर प्रार्थना कीदो, तोन हाक मारू सगुणा। मावे। लजा रखाड मेरी माया। माया। तोन सेवा भाया जनकंती विनंती कीदो। हा। ओन प्रकारे गोरमाटी समाज आदर विनंती करो, तोन प्रार्थना करो का? शाबास। चार खाणी चार वणे निर्माण करेवाळा तू छी। तू छी। जीव जंतुन पोसेवाळ। हा, तू छी। पापीर खंडन करेवाळ। तू छी। सत भक्तेन मार्ग बतावाळ। तू छी, तू छी। सेवालाल महाराज जन्मेल लावा। हा, तू छी। या करता तोन विनंती छ, तोन प्रार्थना छ, आदरे भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। का? हा। म ज कोनी तो संप्रदायिकेर माई सुद्धा, मराठा संप्रदायिकेर माई महाराज लोक प्रार्थना करत। किदे, किदे। काय? हा। रूप पाहता लोचने। सुख झाले हो सारे। तुहा विठ्ठल बरवा। तुहा महादेव बरवा। बराबर छ? हा, हा। ओच प्रकारे दीच वळी तोन प्रार्थना छ। हा। आणि सेवालाल महाराजेन विनंती करू, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू। का? हा, हा। जेणेकरून आबेर हमार जुने गावण्या भजन्या केले। केले, केले। बंजारों का रहना रान में। खाना अपना पान में। आवस पुन्हा कान में। गोरमाटी समाजेन हानू एकी जागे पर बेसेरो। हा, कोनी। कोनी कळेवाळ। कोनी कळेवाळ। कारण सेवा भाया प्रार्थना करा, प्रार्थना। करे। गाना गाऊं मैं सेवा भाया। गाना गाऊं मा, गाना गाऊं मा, गाना गाऊं मा सेवा भाया रे। भगवान तो प्रार्थना तो विनंती छ। वा, वा। काय गोरमाटी समाजेर माई तू नावार। हावनी, हावनी। हमेनी साहित्य मळेवाळ कोनी। कोनी, कोनी। बराबर छ? हा, हा। हमारा तो तेरवी पाचवी भजन कोनी वाळ। कोनी वाळ। बराबर छ? काही काही सुंगे सुंगे हम पूरी पूरा आता नाचे सर बोला। बराबर, बराबर। काहीतरी करमणुका करे। हा, हावनी, हावनी। पण तू कधीतरी प्रकारे नगारा छंद लगाव। काय करणार? हमार गोरमाटी समाजेन हावनी, हावनी। कधीतरी प्रकारे नाद लगाव। हा, तू नगारा छंद लगाय। बराबर छ? हा, करता भजनेर हाट भराय ना। काय? हा, भजनेर हाट भराय। ये हाटे सारू भजन छेई चा। हावनी, हावनी। ये थाटे सारू भजन छेई चा। हा, हा। ए ओरे सारू काई छेई चा। हा। पिसा पिसा भजनेर माई काई करो छ? हावनी, हावनी। बराबर छ? हा। भजन पिसा सारू छेई चा ते। हा, टाटा बिर्ला खानदान छ तर हमार पुरता वेद महाराज। अरे हानू कोनी केरो। हावनी, हावनी। पिसा महत्व छेई चा भजनेर। बराबर छ? हा, हा। हमारे नामदेव भैया कन 12 लाख रुपया गाडी छ। वा। बराबर छ? हावनी। 12 लाख रुपया स्विफ्ट डिझायर गाडी, 12 लाख रुपया। अच्छा, अच्छा। वो गाडी एकदम जर भाड़े पर गी, हावनी, हावनी। तो 3000 रुपया कमावच। कमावच, कमावच। बराबर छ? हा। वो 3000 रुपया कमाई तो हम 1000 रुपया डिझेल नाखो लागत, 1000 रुपया उरच। 1000 रुपया उरच। ई नगारा करणार। हा, ये नगारा 2500 रोज महाराज। ये 2500 नगारा एक राते मान फरबारी थोडेसे बोलो तो 8-9 हजार रुपया कमान देरो। कमान 2500 नगारा। कतरा हजार नगारा? 2500 रो। 12 लाखेर गाडी 30,000 कमारी तर 2500 नगारा 8000 कमारो। कमारो, कमारो। बराबर छ? हा। ई कधीतरी वो सेवालाल महाराजेरो उपकार छ। हा, वही नगारा सदी तरी ती बजाव। बजाव। हा। बराबर छ? वा, वा। ई नगारा आछ्या तराती बजाव। बजाव, बजाव, कधी लाज स्वाद मत बजाव। हानू काही छे जार देनो। हा। करताना भगवान प्रार्थना छ। अरे वा। गाना गाऊं मैं। कहा, पेल परिस्थिती सेवालाल महाराज गोरमाटीन होता है। वा। धुड़ेर शिरा खराय। खराय, खराय। धुड़ेरो शिरा खराय। शिरा खराय। अरे वा। बाल गोपाल से सुखतेर माई लेताणी पेल चमत्कार बतायो। बतायो, बतायो। आता नंगारा काकरी झांझे एवा तो तमेन हमेन मालूम छ। हा। पण आयवाळी पिढीन हा। एकादी तरी सेवालाल महाराजेर चमत्कार। शाबास। सेवालाल महाराज फ्युचर हिस्ट्री कोजो को चार चार वाता तमेन हमेन समाजेर हुण्या मांडू लागी। मांडू लागी। का आंग आयवाळी पिढी ध्यानेर माई रेयची। अरे बाबा। आपलो संत आपले समाज सारू काही किदो। काही किदो भिया। न कळो तो वात कस जाय। हा, हा। अरे बारक्या सोरा चौथा वर्गेर माई। हाव नी, हाव नी। पण 9-10 वरस वेरे। हा, हा। म केलागो रामराव महाराज सरीको डॉक्टर ये जगेर माई पृथ्वी तले पर वेवाळो छे। छे, छे रे। बराबर छे? वा, वा। जणू केला बाबा रामराव महाराज सरकारी दवाखाने मध्ये प्रायव्हेट माई। हा। म्हणजे वात हा, कधीतरी प्रकार बाल बच्चा कळीची आहे। वा। करताना हमारे चालू विषय पर रमेश नायक भटसावंगी तांडा उंदूर सामती 51 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण, ए बापूर पोती उंदूर सामती, आर्यन चव्हाण उंदूर सामती 11 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण बापूर पोती भडसावंगी, वंदू समती 11 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। वंदू सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। वा। मग तो केला पाहुणीच वेनी काय होते? हा, वचनी महाराज, का तो नजर उडीच सारी। बारक्यास तांडो जेती म्हणून खोर पडतो। हाव नी, हाव नी, बारक्यास तांडो, बारकी पब्लिकचं पंकज छ जरा। हा। कमी राहल छ पण एरी केशने। हा, मग का कतराई बारक्या रे। हा। पण बीजा कचरे बसो, आपण मोठी काही नाही। दाणा निकळाय। हा, बसो। बसो। हा। हा, आम्हाला कोईतरी केला मग होता आहे ना, 35च घरे तांडो छ। हा। मग केला होटो गाडी केला रे जाऊ। हा। भडसावंगी एक बारक्यास कार्यक्रम समोर तो सोसान साहेब। अरे वा। पण मग केला वसराम बापू ये एरिया मायातच कोणी डबल खालटोच गाडी मग। हा। पिसा हो बाई, मग हो पण वर धाके दे आतलं बाय। हायचा, हायचा। बराबर। हिम्मत पकडून बोल, पिसा आहे वर। हा? हा, हिम्मत पकडून बोल, मग पिसा आहे वर। पिसार मग भुको छेई ती ना। हा, ये बात छे मला। आणि पिसार मग अपेक्षा आहे छे। छे, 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 मग तो केली ना, मी अंबानी वाया तूच बोलतो आपण। या बाबा, आयोजन। हानु काय छे नी तिनो, मग पिसार काहीच कमी छे। हा, हा, हा। पिसार काहीच कमी। आपल्याला अपेक्षा आहे छे। आम्हाला झिलकरी पुरता तो वेळ तार सत्यानाश जावता। काले 3.5 कोटी इसार दिनो हेलिकॉप्टर लेन तो। 3.5 कोटी इसार दिनो तो होटो देना। बरोबर बोल रहा। हा, ऊच केलं मग। हानु कोनी केलं? हा। 3.5 कोटी रुपया इसार दिनो हेलिकॉप्टर वाल्यान पण कॅन्सल करणार। वा रे वा। का किदो कॅन्सल कुछ नहीं। हा, कनी महाराज, का किदो? का किदो करन कनी? का किदो कॅन्सल? आते ना आव हेतो भडसावंगीर कार्यक्रम रेवार मन। हा, हा। वसराम बापू मन देख लेवार। हा, हा। संदीप हेलिकॉप्टर से करता। हा, हा। छोरा बोलन का कोनी को करन कटकट लगावा आरती करता कॅन्सल करणार। ये सगळा शेळे रे तीन पै पाम खेळती, नको तुमको हेलिकॉप्टर। हाव रे, हाव रे। म्हणून चला बी थोडा अडचणच आवडायची हेलिकॉप्टर। हा, एकच आहे ती कुचला। हा, जनावर कोणी जेती कॅन्सल करणार। हा। आणि काही छेनी पिसार भुके कोई छेनी। हा। फक्त आता नामे सारू आणि काहीतरी कीर्ती करे सारू आहे। हा, हा, नामे सारू तो आयचे आते नाही। पिसार काही करे छेनी, बेटो तुमको सगो भाई मारो हमें नांद हे बोला भजनेर छंद लागतो। हा, एकीची आडी एकच बापेर छो। पण तोन काय वाटतो? हा, एकीची आडी एकच बापेर छो, सख्यच छो। सख्यच भाईचा। हा, हा, हा। काहीच कमी छेनी आपण। काही कमी छेनी मग। हा, हा, आणि बात काही कमी छेनी। भजनेर पिसार अपेक्षा छेनी मग। हा, आणि हा फक्त तिन्ही छेन बारेचा महाराज भाई घरेरो। हा। गाडी घरे। गाडी घरे। महाराज घरेरो। हा। आपण भजन छुटेनी भीतर। भजन छुटेनी म्हणा। का छुटेनी तमे? का छुटेनी? लोई मुंड लागतोच महाराज। गोड रे तो। अच्छा। मग केंद्र वर सारू छेईचा। हा। तो भगवान नामे छंद छ करन भगवान प्रार्थना छ। वा रे वा। आदरात कोणी? हा, हा। हे रामा, रामा। करतानी भजन सावण हमारे चालू विषय बरं। काई नाम पेरो? लई चले की काई? गयाबाई। हा, गयाबाई राठोड हे बापूर पत्नी छ आणि रंगराव राठोड मोठो बेटा, आकाश रंगराव राठोड हे बापूर पोतो छ। दिव्या आकाश राठोड बापूर पोतगुडी आणि राहुल रंगराव राठोड हे बापूर पोतो छ, पूरे परिवारे समती 51 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। ओजू सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। मासी तंबी तो 10 10 20 20 रुपया भजन दे दी, काही कमी नाही। मुंडी मुंडी घालून दिसू दिसतं। कदे कदे जो कुणसे कुणसे तांडे दे आहे, जो कळी जाय महाराज हो। कळत, कळत। युट्यूब नाम जाय, मार बाप जन्मे मात्र युट्यूब ते लोकांनी छो युट्यूब लगा मेले। पूरे भारत छोड पाकिस्तान आणि युट्यूब नाम जावं तमारो। हा, हा, हा। 10 10 रुपयानी काही कमी आवडा कोणी? काही नाही, याडी कमी 2000 महाराज आहे। हा। जडी पाणी तर समाज संपलं। बराबर छे। हा। पिसा भरने वाले दिने तो काही कमी नाही। हा, हा, पंछीने पाणी प्या तो तालाब कधी आटता नाही। समुद्र कनाई आटेनी पसीती। हा, हा, भजन्या आता दिने तो कमी तर मारी। इज्जत घटी। इज्जत घटी, मग काय डोडोडे करो और कोनी मांगरो। हा। रुये पर आवशी जे मुलाला आम्ही तो फॉरेन कोनी मांगरो। हा, हा। एक 10-10 रुपयाची काल कोटा करू संदीप महाराज। काय करो तो? दुसरं काय मागे होतं हा, हा, हा। आणि पिसा नाही हेणू तमार तुरी दाळ बी भांदो मन पोदड्या। हा। तुरी दाळ बी गेले हमार महाराज। हा। चावळ तो हमार महाराज। चावळ खाल्ले जाऊन तू कंट्रोल राशने प्रेम होतो। चावळ जर नाही करो तमार करती। हा। तमार अम्मा तो आपला लटा नाही करे, जो लटा काढी दो। ये डोकरी लटा? हा, म्हणे। काय करायला बेटा? अरे, 300 रुपया छटा डोकरी छे ना। हा? शिवम राठोड। शिवम राठोड, बापूर पोतो समज। ओंदुर समती ये 11 रुपया भेटो, भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। दिनो असो काही छे नी, विनोदेर भाग छे। वाह। 20,000 रुपया आहे कोणी। हा, रे। करताने आज भाग चलेगो। चलेगो, चलेगो। बराबर, संत का असल्याची किंमत नसल्यावर कळते। कळती, कळती। बराबर छे? हा। लाखेरो बाप रो। हा, हा। बापी परिवार छोडतानी चलेगो, चलेगो। आज चलेगो। हा, रे। आवा, जर हमार महाराज को लाखेरी रुपया धन दौलत पोताती पिसा बाप बेटा कमा लिया। वाह, वाह, वाह। पण चलेगो जो बाप। हाय, मळेवाळो छेनी। एक सेने सारू बोले ना बा। मळेनी। मळेवाळो छेनी रे। वाह, वाह। संत स्वामी तिन्ही जगाचा। हाय, बाप विना भिकारी। याडी बापे सरीक देव छेनी। छेनी। आणि वो जगेर माई। हा। वो तर मूर्ती सरीक मूर्ती छेनी रे। छेनी। ये बेटी जो वो याडी बापेर मूर्ती बार बार मळेवाळ छे। छे, छे या। कारण भजन का? नाही। काळी याडी री माया। छेनी महाराज। छे विचार। वा, वा। अरे साहेब, जीवतेपणा उदे शालवडन बेटी जो डोकरी आप एक डझन भरे केळा लागत होतो। हो, खातडो काढून खाईन। खातडे सगळं गंजा। बरं। हा। आबाई तर मग 1 किलो भरे सेब लागो। हा, आबा बी लागो। हा। आणखी ताती चिरन खाईनी। कहा? हातच फोडलं जाते। बराबर छे का? की मग मरेर बाजार में भाटान घी लगान। हा, फायदो छे। लोकुन बुंदीर लाडू करान। हा, हा, हा। फायदो छे जा। छे, छे। जदे त्याने जीवते याडी डोकरीन आबे बी काजू बदाम लगा। हा, हा। 10 वरस पर टिकच। 10 वरस तमार जागा झाडच। झाडच। हा। घरेन कलम लगार काम। छेनी, छेनी महाराज। अरे, हा, हा। उगत इतर प्रकारे याडीर। हा, हा। माया छनो बापेर छाया छे। शाबास। तमार हमार सारू याडी के काई केली मालूम छे? काई रे? काळे आली याडी री। याडी। याडी शिकाय। वा। बराबर छ? हा। आज वो याडी कधीतरी प्रकारे येलाच। अच्छा, अच्छा। बराबर छ? हा। याडी बाप कधी कधी नाळी खारेच। एवढी मस्त मारा सारी डोकरी ताजा लढती करी जाते। काही मस्त। के प्रेम कळो तो गाले प्रेम। गाले प्रेमच करो, डोकरी फक्त तिची नोकरी दाब काय पडी। डोकरी डोकरी टेन्शन पावा लागते काय केलं? वय हे दात काही बुडा व्हायचं तयारी वाळे छे। हाव ने? हा। हानु काही छेनी दिनु। अरे वा। आपणे सामू बी आचमाली सेवा छ। एक नंबर सेवा। एवढी बी सेवा छ। एक नंबर सेवा महाराज। बराबर छ? हाव ने। याडी बापेर सेवा करे ताणी दिनु। हाव ने, कधी जते ताणी बाप कमावता। हा, वते ताणी बाप छ। वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। बाप छेनी। जते ताणी छेळी चरा, बळद चरा, डवरा हकालिया, खेतेम काम करिये, पाणी देन जाय, वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। जे दन बाप बुडो वेला, हात पग टक जाय, ओन जागे परती चालता कोनी। हा, मुकाम पोस्ट कोटा। वो जको जागे संडास करू करिये, बेडखा जागे फेकू करिये। वा रे वा। वो दन डोकरान धोती कोई पेराव कोनी। हा, धोती पेराव कोनी महाराज। हा। धोती बंद वेगी आपलं डोकरा। धोती तो बंद वेगी हमार सम। हावनी, हावनी। डोकरान काई पेरारे तीन? बरोबर चड्डी पेरारे जातो। काई? चड्डी, चड्डी। कसे? वो आपण गोडेस्तानी छे। का? वो डोकरा धोती पेरा लायकी रे, नी पुढा पडे। म्हणजे काय होत? वो हात दसे नी। कोण धो? हानु काही छेनी रे दिनो। हा। पण वो डोकरान वाळ लागलो। हा। व्यवस्थित बेसणो डोकरा। बेसणो, बेसणो। करताना वो चड्डी पेरा, हानु काही छेनी रे। हा, हा। बराबर छे? हा। का केरो छु म? अरे वा। वो याडी आणि बाप। हा। तमेन हमेन जन्म दिने। दिने, दिने। ओंदर उपकार फिटेवाळ छे। छेनी, छेनी। बराबर छे? हा, हा। संत महात्मा वर्णन कीदे। काई के? स्वामी तिन्ही जगेर याडी बापे आवडा देव। हा, तिन्ही जगेर छे। जगेर माई छे। वा, वा, वा। ए, ऊच कोनी तो। हा। हमारे चालू विषय पर। शाबास। हा, सोन्या राठोड, तीन वेळा 50-50 रुपया काय? सोन्या 50-50 तू। सोन्या 50-50 म्हणजे तीन वेळा एक वेळा तू। हा, हमारे सोन्या भाऊ राठोड, मधुर सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। 51, 51 कर। हा, 51, 51 रुपया भेट छे, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। करा, करा रे, अरे, अरे। ई भजन सामळन हमारे वंदनाबाई रंगराव राठोड, ये बापूर मोठ बोडी सोंदू समती 11 रुपया भेटी, भेटीबद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। हा। दिनू, वा, वा। तोन काय वाटत चिठ्ठी आहे म्हणजे 100-150 रुपया नोटी आहे काय? कोणी मग हाडू कोणी गेलो? हा, तू नेहमी चिठ्ठी आहे की उचत देखीची। बरोबर, बरोबर, वाचची नाही तिथं समजते कुछ बोल। हानु काही छे जा। हा, हा। बापेर माया सरी माया छेनी। छेनी, छेनी रे। याडी छाया सरी। वा, वा, छाया, छाया छे जा रे। हाव रे, हाव रे। याडी बापेर किंमत करे, याडी बाप बार बार मळेनी रे। मळेनी, मळेनी। बराबर छे? हाव रे। याडी बाप, हा। पुन्हा पुन्हा मळे, आपणे परिवारे माहिती आहे, बापू चले गो। नाही, फेर मळेवाळो छेनी। ये फेर मळेवाळो छे जा। अरे वा। ये धन दौलत कमा लिया। हा, हा। पिसा आता कमा लिया। अरे वा। पण जो बापेर छाया वेती, हाव, जो बापेर आधार वेतो, वा, वा, वा। भाई भजनेर माई कीधो तो चले वो बाप उठी आवी सेरी हाट। हाट, हाट रे। भारी अवघड छे रे आंग संसारेरो घाट। वा, वा, वा। जर बाप चले गो, बापेर किंमत विचार। विचारो, विचारो भ्या। काही छे। काही चीज छे। जर याडी चलेगी। वो याडी किंमत विचारो। बराबर छे? अरे वा। का? हाव। वो बापेर किंमत आपण चले जायेर बादेर माई कररे छे। शाबास। करतानी दिनू एक दन असो समय आवाळो छे। वा, वा, वा। ई जग छोडतानी आपणे नातेती जायणो छे। जाहीर, जाहीर। बराबर, संत के मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसार के जाएगा रे। आता रे सर कोई आय कोनी। कोनी, कोनी। कुण कना चलो जाय? हा, हा। येर भरोसो छेनी, भरोसो। छे। हा। पिळो पाणी अरे पालना रे। आता संत केवळ तीन उमर गुजरावी रे, उमर गुजरावी रे, आता तू तू आपण लोक मन बाळे जातू जातू। कोरो कपडा एकदम शोभा माडे रेवाळो। माडे रेवाळो। कोरो कपडा शोभा माडे रेवाळो दिसतो का? हा। लाड्या से पडन जायवाळा छे। लागू पडन जायवाळा। करताने आमे लोगो गायो एक 25 मिनिटेरो वेळ सादर कीदो, एर माई शब्द रा शब्द वेगो ये। म तमारा बेटा से माफ करो, आतरी जा साले ताणी मारा कार्यक्रम ना आतरी थांबू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नायक। कहा, पेल परिस्थिती सेवालाल महाराज गोरमाटीन होता है। वाह। धुड़ेर शिरा खरायो। खराय, खराय। धुड़ेरो शिरा खराय। शिरा खरायो। अरे वाह। बार बार से सुट्टेर माई लेतानी पेल चमत्कार बतायो। बतायो, बतायो। आता नंगारा काकरी झांजे ये वात तमेन हमेन मालूम छे। हा। पण आयवाळी पिढीन, हा, एकादी तरी सेवालाल महाराजेर चमत्कार। शाबास। सेवालाल महाराज फ्युचर हिस्ट्री को जको चार चार वात तमेन हमेन समाजेर हुण्यान मांडू लागी। मांडू लागी। का आंग आयवाळी पिढी ध्यानेर माई रेयची। अरे बाबा। आपणो संत आपणे समाज सारू काई कीदो। काई कीदो भिया। न कळो तो वात कसे जाय। हा, हा। अरे बारक्या सोरा 14 वर्गेर माई। हाव नी, हाव नी। पण 9-10 वर्ष वेरे। हा, हा। म केलागो रामराव महाराज सरीको डॉक्टर ये जगेर माई पृथ्वी तले पर वेवाळो छे। छे, छे रे। बराबर छे? वाह, वाह। जणू केलागो बाबा, रामराव महाराज सरकारी दवाखाने मा प्रायव्हेट मा? हा। म्हणजे ये वात, हा, कधी प्रकार बाल बच्चा कळी चाय। वाह। करताने हमारे चालू विषय पर रमेश नायक भटसावंगी तांडा उंदूर सामती 51 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण ए बापूर पोती छे उंदूर सामती, आर्यन चव्हाण उंदूर सामती 11 रुपया, नंदनी जगदीश चव्हाण बापूर पोती भटसावंगी उंदूर सामती 11 रुपया भेटो, भेटी बद्दल धन्यवाद। उंदूर सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। म तो केला पौनी बहिणी काय होते? हा, वचनी महाराज, तातो नजर ओढीच सारी। बारक्यास तांडो जेती म्हणून खोर पडगो तो। हाव नी, हाव नी, बारक्यास तांडो, बारकी पब्लिकचं पण गच्च जरा। हा। कमी रांच पण एरी किसने। हा, मग का कतराई, कतराई बारक्या रे। हा। पण बीजा कचरी बसो, आपण मोठी काही नाही। दाणा निकळाय। हा, बसो। बसो। हा। आम्हाला कोईतरी केला मग होता आहे ना, 35च घरे तांडो छे। हा। मग केला होटो गाडी कला रे जाव। हा। भटसावंगी एक बारक्यास कार्यक्रम मग तो साथ जाय मग। अरे वा। पण मग केला वसराम बापू ये एरिया मायातच कुणी डबल खालटोच काढे मग। हा। पिसा हो भाई, मग हो पण थाके दे आता बाय। हायचा, हायचा। बराबर छे? बरं, हिम्मत पकडून बोल, पिसा आहे। हा? हा, हिम्मत पकडून बोल, मग पिसा आहे। पिसार मग भुको छे चाती ना। हा, ये बात छे मला। आणि पिसार मग अपेक्षा छे। छे, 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 मग तो केदी नो अंबानी वाया तू बोलतो आपण। या बाय योजना। हानु काई छे नी तिनो, मन पिसार काईच कमी छे। हा, हा, हा। पिसार काईच कमी छे। आपल्याला अपेक्षा छे। हमार झिलकरी पुरता तो वेद तार सत्यानाश जाव तारो। काले 3.5 कोटी इसार दिनो हेलिकॉप्टर लेल दो। 3.5 कोटी इसार दिनो होटो देना। बरोबर बोल रहा। हा, ऊच केरो मतलब। हानु कोनी केरो? हा। 3.5 कोटी रुपया इसार दिनो हेलिकॉप्टर वाल्यान पण कॅन्सल करना। वा रे वा। कहा कीदो कॅन्सल कुछ नहीं। हा, कनी महाराज, कहा कीदो? कहा कीदो करन कनी? कहा कीदो क्या? आते ना आवळ हेतो भटसावंगीर कार्यक्रम रेवाळ मन। हा, हा। वसराम बापू मन देख लेवाळ। हा, हा। संदीप हेलिकॉप्टर से करता। हा, हा। छोरा बोलन कहा कोनी को करन कटकट लगावा आरती करता कॅन्सल करना। ये सगळा शेळे रे तीन पै पावणे रे तीन नको तुमको हेलिकॉप्टर। हाव रे, हाव रे। पण चला भी थोडा अडचण आवळे। हा, एकच हाती कुचला। हा, जमेवार कोणी जे कॅन्सल करना। हा। आणि काही छे पिसार भुके कोई छे रे। हा। फक्त आता नामे सारू आणि काहीतरी कीर्ती करे सारू आहे। हा, नामे सारू। भजनेर छंद लागतो। हा, एकीच याडी एकेच बापेर छो। पण तोन काय वाटतो? हा, एकीच याडी एकेच बापेर छो, सख्खेच छो। सख्खेच भाई छा। हा, आणि हा, आणि। हा। काई कमी छेनी। काई कमी छेनी मग। हा, हा, ये बात काई कमी छेनी। भजनेर पिसार अपेक्षा छेनी मग। हा, आणि हा, फक्त तिन्ही छेन बारे छा, महाराज भाई घरेरो। हा। गाडी घरे। गाडी घरे। महाराज घरेरो। हा। अब भजन छुटेनी भीतर। भजन छुटेनी म्हणा। का छुटेनी तमे? का छुटेनी? लोई मुंड लागतोच महाराज। रोड रे तो। अच्छा। मग केतोरी वर सारू छेई जा। हा। वो भगवान नामेर छंद छ करन भगवान प्रार्थना छ। वा रे वा। आदरात कोणी? हा, हा। हे रामा, रामा। करतानी भजन सामळ हमारे चालू विषय बरं। काई छ नाम पेरो? लई चले काई? गयाबाई। हा, गयाबाई राठोड ए बापूर पत्नी छ आणि रंगराव राठोड मोठो बेटा, आकाश रंगराव राठोड ए बापूर पोतो छ। दिव्या आकाश राठोड बापूर पोतगुडी आणि राहुल रंगराव राठोड ए बापूर पोतो छ, पूरे परिवारे समती 51 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। ओम सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। मासिक तंबी तो 10 10 20 20 रुपया भजन दे दी, काई कमी नाही। हो यार, मुंडी मुंडी घालून दिसू दिसतं। कदे कदे जो कुणसे कुणसे तांडे दे आए, जो कळी जाय महाराज हो। खरंच, खरंच। युट्यूब में नाम जाय, मार बाप जन्मे मात्र युट्यूब ते लोगों छो युट्यूब लगा मेले। पूरे भारत छोड पाकिस्तान आणि युट्यूब पे नाम जावं होतं मारो। शाबास। हा। हा, हा। 10 10 रुपयानी काई कमी होणार कोणी? काही नाही याडी कमी, 2000 महाराज आहे। हा। झडी पाणी बराबर छ। हा। पिसा भरनेवाळे दिने तो काई कमी नाही। हा, हा, पंछीने पाणी पिया तो तालाब कभी आटता नहीं। समुद्र कनाई आटेनी पसीती। हा, हा, भजने आता दिने तो कमी तर मारी इस्टेट घटी। इस्टेट घटेनी मग काय डोड डोड एकर वावर कोणी मांगरो। हा। रुये पर आवशी ते मुलाला आम्ही तो फुवारे कोणी मांगरो। हा, हा। एक 10 10 रुपयानी काल कोटा करू संदीप महाराज। काय करो तो? दुसरं काय मागे एवढं તમારે? हा, हा, हा। आणि पिसा नाही हेणू તમારે तुरीदार बी बांधो मन पोदड्या। हा। तुरीदार बी गेले 1000 मागा। हा। चावळ देतो 1000 मागा। चावळ झाले जाऊन तू कंट्रोल राशने पर्यंत मिळवून होतो। चावळ जर नाही करो रे तमार करती। हा। तमार मातो आपला लटा नाही करे तो लटा काढी दो। ते डोकरी लटा? हा, म्हणे। काय करावं लागेल? 350 रुपया छटा डोकरी छे ना। हा? शिवम राठोड। शिवम राठोड, बापूर पोतो सरस। ओंदुर समती 11 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। दिनो असो काई छेनी, ई विनोदेर भाग छे। वाह। 20,000 रुपये आहे कोणी रे। हा, हा। करतानी आज बाप चलेगो। चलेगो, चलेगो। बराबर, संत का आश्रयाची किंमत नसल्यावर कळते। कळती, कळती। बराबर छे? हा। लाखेरो बाप रो। हा, हा। बापी परिवार छोडतानी चलेगो, चलेगो। आज चलेगो। हा। आबा जर हमार महाराज को लाखेती रुपया धन दौलत पोताती पिसा बाप बेटा कमा लिए। वाह, वाह, वाह। पण चलेगो जो बाप। हाय, मळेवाळो छेनी। एक सेने सारू बोले ना बा। मळेनी। मळेवाळो छेनी रे। वाह, वाह। संत स्वामी तिन्ही जगात। आई बाप विना भिकारी। याडी बापे सरीक देव छेनी। छेनी। आणि वो जगेर माई। हा। वो तो मूर्ती सरीक मूर्ती छेनी रे। छेनी। ये बेटी जो वो याडी बापेर मूर्ती है, बार बार मळेवाळ छे। छे, छे या। कारण भजन का? काई? काळी याडी री माया। काई फायदे? छेनी महाराज। छे विचार। वा रे वा। अरे सारू जीवतेपणा उदे शालवडन बेटी जो डोकरी आप वनी एक डझन भरे केळा लागतो। हो, खातडो काढून खाईन। खातडे सकटच गंजा। बरं। हा। आबई तो 1 किलो भरे सेब लादो। हा, आबा बी लादो। हा। आडकी जाती चिरन खाईनी। कहा? हातच फोडलं जाते। बराबर छे का? केरो मरे बाजार में भाटान घी लगान। हा, फायदो छे। लोकुन बुंदीर लाडू करान। हा, हा, हा। फायदो छे जा। छे, छे। जदे त्याने जीवते याडी डोकरीन आपण बी काजू बदाम लगा। हा, हा। 10 वरस पर टिकच। 10 वरस तमार जागा झाडच। झाडच। हा। घरेन कलम लगार काम। छेनी, छेनी महाराज। हा, हा। उगत इतर प्रकारे याडीर हा, हा। माया छ न बापेर छाया छ। शाबास। तमार हमार सारू याडी के काई केली मालम छे? काई रे? काळे आली याडी रे। खूप उपकार जन्मेवाळी रो, पाना पराई मना नारी नारी रो। कोणी मला थेती बोले रो, याडी शिकाई मना आसरो जावो रो। शाबास। हम आखरी पर पस्तारे। पस्तारे छा, पस्तारे। ना थेती बोले मालम ना रे। हा, हा। बराबर छे? हा, नाता तगाता मालम ना रे। काई मालम आहे तो कोनी? कोनी, कोनी रा। याडी कडे पर लिदी। लिदी, लिदी भिया। अन नातो बताई। बताई, बताई। बेटा, ई तार बाप छ। ई तार काका छ। ई तार फुफा छ। हा, ई तार मोटा छ। ई तार काकी छ। हा, ई तार दादी छ। ई नातो जर लगाई हे ना आसरेती वळणेती बोलेर शिकाई बी। एक याडी छ। याडी शिकाई। वा। बराबर छ? हा। आज वो याडी कधीतरी प्रकारे यालाच। छ, छ। बराबर छ? हा। याडी बाप कधी कधी नाळी खारे छ। एवढी मस्त मारा सारी डोकरी चाला लढती करी जाते। काही मस्त। के प्रेम कळो तो गाले प्रेम। गाले प्रेमच करो, डोकरी फक्त तिची नोकरी दाब पे पडी। डोकरी डोकरी ती श्री पावायची काय केलं? वय हे दात काही बुडा वेळ तयारी वाळे छे। हाव ने? हा। थानू काही छेनी देनु। अरे वा। आपले सामू बी आचमाली सेवा छ। एक नंबर। एवढी बी सेवा छ। एक नंबर सेवा महाराज। बराबर छ? हाव ने, हाव। याडी बापेर सेवा करे ताणी दिनु। हाव ने, कधी जते ताणी बाप कमावताच। हा, वते ताणी बाप छ। वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छे। बाप छेनी। जते ताणी छेळी चरा, बळद चरा, डवरा हकालिया, खेतेम काम करिये, पाणी देन जाय, वते ताणी बोडी बेटा के मार बापे सरीको बाप छेनी। जेदन बाप बुडो वेला, हात पग तक जाय, ओन जागे परती चालता कोनी। हा, मुकाम पोस्ट कोटा। वो जको जागे संडास करू करिये, बेडखा जागे फेकू करिये। वा रे वा। वदन डोकरान धोती कोई पेराव कोनी। हा, धोती पेराव कोनी महाराज। हा। धोती बंद वेगी आप डोकरा। धोती तो बंद वेगी हमार सामू। हावनी, हावनी। डोकरान काई पेरारे तीन? बरोबर चड्डी पेरारे जातो। काई? चड्डी, चड्डी। कशा? वो आपण कोणी स्थानी का? वो डोकरा धोती पेरार लायकी रे, नी पुढा पडे। म्हणजे काय होत? वो हांगतच नी। कोण धो? अरे काही छेनी रे दिनो। हा। पण वो डोकरान वाळ लागलो। हा। व्यवस्थित बेसणो डोकरा। बेसणो, बेसणो। करताना वो चड्डी पेरार हानू काही छेनी रे। हा, हा। बराबर छे? हा। का केरो छु म? अरे वा। वो याडी आणि बाप। हा। तमेन हमेन जन्म दिने। दिने, दिने। वंदर उपकार फिटेवाळ छे। छेनी, छेनी। बराबर छे? हा, हा। संत महात्मा वर्णन कीदे। काई के? स्वामी तिन्ही जगेर याडी बापे आवडा देव। हा, तिन्ही जगेर छे। जगेर माई छे। वा, वा, वा। ए, उच कोनी तो। हा। हमारे चालू विषय पर। शाबास। सोन्या राठोड, तीन वेळा 50-50 रुपया काय? सोन्या 50-50 तू। सोन्या 50-50 म्हणजे तीन वेळा वेगळाच तू। हा, हमारे सोन्या भाऊ राठोड, मधुर सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। 51, 51 क। हा, 51, 51 रुपया भेट छ, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। करा, करा रे, अरे, अरे, अरे। वंदनाबाई रंगराव राठोड, ये बापूर मोड बोडी समजू समती 11 रुपया भेटी, भेटी बद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रमेम सुरुवात। सुरुवात। हा। दिनू, वा, वा। तोन काय वाटत चिठ्ठी आहे म्हणजे 100-150 नोटी आहे काय? कोनी, म हारू कोनी केलो। हा, तू नेहमी चिठ्ठी आहे की उचल देखीची। बरोबर, बरोबर, वाचची नाही ता समजू कुछ बोल। हानू काय छे जा? हा, हा। बापेर माया सरी माया छेनी। छेनी, छेनी रे। याडी छाया सरी। वा, वा, छाया, छाया छे जा रे। हाव रे, हाव रे। याडी बापेर किंमत करे, याडी बाप बार बार मळेनी रे। मळेनी, मळेनी। बराबर छे? हाव रे। याडी बाप, हा। पुन्हा पुन्हा मळे, अबे परिवार माहिती आहे, बापू चले गो। नाही, फेर मळेवाळो छेनी। ई फेर मळेवाळो छे जा। अरे वा। ये धन दौलत गमारी। हा, हा। पिसा आता गमारी। अरे वा। पण जो बापेर छाया वेती, हाव, चले। जो बापेर आधार वेतो, वा, वा, वा। भाई भजनेर माई केतो तो चले वो बाप उठी आवी छे री हाट। हाट, हाट रे। भारी अवघड छे रे आंग संसारेरो घाट। वा, वा, वा। जर बाप चले गो, बापेर किंमत विचार। विचारो, विचारो भ्या। काई छे? काई चीज छे? जर याडी चलेगी। ओ याडी किंमत विचारो। बराबर छे? अरे वा। का? वो बापेर किंमत आपण चले जायेर बादेर माई कररे छा। शाबास। करतानी दिनू एक दन असो समय आवाळो छे। वा, वा, वा। ई जग छोडतानी आपणे नातेती जायणो छे। जाय, जाय। बराबर, संत के मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसार के जाएगा रे। आता रे सर कोई आय कोनी। कोनी, कोनी। कुण कना चलो जाय? हा, हा। येर भरोसो छेनी, भरोसो। छे। हा। पिळो पाणी अरे पाणी रे। पिळो पाणी रे। वा। पिळो पाणी रे पान झाले। वड जाय तो झाला रे पिळो। शाबास। पाणी रे पान झाडेरो। वड जाय एक दन तोता झाडेरो। एक दन ये पिंजरे मायरो राघू वड जाय। हा, खोका मायरो बोका चल जाय माणूस रे। ई खोका ठालो रे जाय रे दिन। हा। बराबर छे? अरे वा। येरे सारू भजन का, पिळो पडिये पान झाडेरो। वड जाय तोता झाडेरो। हानू कहा केरो दिनू? हा। उमर गुजर गिरे। आता संत केवेळे दिनू, उमर गुजर गिरे, उमर गुजर गिरे, आता तू तू, आपण चलो गमन, बाळे जातू जातू। कोरो कपडा एकदम शोभा माडे रेवाळो। माडे रेवाळो। कोरो कपडा शोभा माडे रेवाळो दी तोता। हा। लाडे से वडन जायवाळो छे। लागू वड जायवाळो। करतानी, आवे लोगो गायो, एक 25 मिनिटेरो वेळ सादर किदो, एर माई शब्द रा शब्द वेगो ये। म तमारा बेटा से तुमन माफ करो, आतरी जा साले ताणी। मारा कार्यक्रम ने आत थांबतो। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक।